अइसना विनम्र मिल गइस। चाहे ददरिया गा ले रामायण में, फाग गा ले, सुआ गा ले, पंथी गा ले, आल्हा गा ले, कोई भी गाना में तो शामिल कर ले। बता, ये काव्य रचना रखिस गोस्वामी तुलसीदास जेन हे, अउ ये रामचरित मानस ला रामचरित मानस नहीं, सातों कांड ला भगवान के सात अंग माने हे। साक्षात भगवान हे, रामचरित मानस साक्षात भगवान हे। काबर गोस्वामी तुलसीदास राम के दर्शन कर चुके हे अउ कृष्ण के भी दर्शन। भगवान राम ल खोजे के नाम से कृष्ण के स्वरूप ल बदल दिस गोस्वामी तुलसीदास। बताओ, है ना? वृंदावन गे हो, वृंदावन में केवल कृष्ण, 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 लेकिन गोस्वामी तुलसीदास कहिथे, मोर तो राम उपासक हे, कहाँ कहाँ छवि आज की, भले बने हो नाथ, तुलसी मस्तक तब नवे, धनुष बाण ले हाथ। गोस्वामी तुलसीदास की काबर भक्त बड़े भगवान से, जानत सकल जहान। राम गए पुल बांध के, लांघ गए हनुमान। भक्त के लाज रखथे भगवान हर समय, हैं? मुरली लकुट दुराय के। चौपाई जब आही तभे भाव मिलही, नहीं ए पार जेन हे नहीं मिल सके, है ना? ते मिल जी। तुलसी लकुट दुलाय के, धरहूँ धनुष बाण ले हाथ, अपने भगत के कारण श्री कृष्ण भयो रघुनाथ। ये परिवर्तन करने वाला गोस्वामी तुलसीदास। जेन ल रामचरित मानस आज मानत हन, वो कोन हे? साक्षात भगवान के सात अंग हे। बोले के बहुत हे, लेकिन समय के नाम से मैं केवल सम्मान चाहत हूँ, है ना? केवल एक शब्द बोलत हूँ, रामचरित मानस कोन हे? गोस्वामी तुलसीदास कहिथे, सात कांड जेन हे भगवान के सात अंग हे, साक्षात भगवान राम हे। बाल कांड प्रभु पाँव, पैर से चालू होवत हे ना, बाल कांड से चालू होवत हे। बाल कांड प्रभु पाँव, अयोध्या कटि मन मोहे, उदर अरण्य बना, हृदय किष्किंधा मन सोहै। सुंदर ग्रीव मुखार वृंद लंका कहि आयो, तेहि मह रावण आदि सर्व निशाचर समायो। मस्तक उत्तर कांड गनो, यहि विधि तुलसीदास भनो। आदि अंत सो देखियो, श्री रामायण राम तना। आदि अंत सो देखियो, श्री रामायण राम तना। काहू को अन धन दियो, काहू को परिवार, तुलसीदास गरीब को सीताराम आधार। केवल आधार, है ना? कलयुग केवल नाम आधारा। केवल आधार के बात अइसे हे ना। एक बार गोस्वामी तुलसीदास के अंतिम जेन हे चरण में समर्पित होते हुए वाणी अपन विराम, तुलसीदास के पद कमल बारंबार मनावौं, गुण गावौं सीताराम चंद्र के, हनुमत होहु सहाय। लखन सिया रामचंद्र की। उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, आदि शक्ति महामाया मैया की, ग्राम के समस्त देवी देवताओं की, सब संतों की, सब भक्तों की। ये कार्यक्रम अगले साल होना चाहिए कि नहीं होना चाहिए? केवल आदि शक्ति महामाया के नाम से होय हे, केवल आदि शक्ति महामाया के नाम से। काबर? सारी सुख सुविधा हे, कोई प्रकार के कोई तनिक भी दुख नहीं। जगदम्बा जहाँ अवतरे, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि सुख संपदा, नित नूतन अधिकार। हमर मानस परिवार के ऊपर आदि शक्ति महामाया मैया के कृपा बने रहय, हमर संगठन में प्रेम रहय, भक्ति रहय, सत्संग रहय। यही यानी अपन वाणी ल विराम देवत हूँ। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय।